जितना भी नम्है आदिवासी सत्य प्राकृतिक धरम बाबा चितरंजन उराँवस गही अगुवाई नू नाम बरचका रअदत और नाम अक्कुन सिरा सीता नाले ककड़ो लता नू इजचका रअदत और इसली केला अयंग चाला गही आशीर्वाद होआ कि नाम छत्तीसगढ़ नम्है बलरामपुर कालोत, बलरामपुर पद्दा पाकरी टोली, असन कालोत और असली केला नम्है जो भी मतलब झंडा गड़ी गही कार्यक्रम रई, प्रार्थना सभा गही कार्यक्रम रई, असन नमाले जितना भी नाम टीम कमआ की काला लगदत, होरमर ले शक्ति ख़क्खरना चाही, होरमर ले भक्ति ख़क्खरना चाही। और अन्ने लेखा नाम इसली केला आशीर्वाद होआ कि असन नम्है जो कार्यक्रम हमेशा मनी इदिन उजगार नना की नमाले किर्रना रई और गोट्टे छत्तीसगढ़ नू नम्है बाबा चितरंजन उराँवस गही नामे जगबअना रई और आस गही संगे संगे आस गही कत्था नू नमाले हुरमी चीजन संगे चिअना रई और नमाले बेस ले फिर एकाने नम्है धर्मेस होआ लगदस, अन्ने धर्मेस नमन किर्तआ के ओन्द्रओस और होरमर गही अपन अपन एड़पा नू अंड़सतओस, अन्ने नाम उम्मीद ननोत। जय होरमारिन, जय धर्म। अब बहुत ही दव कि इन्ना ऐतिहासिक पल और बहुत ही बढ़िया समय गही बेड़ा नू एम झारखंड गही धरती ती छत्तीसगढ़ कालकदम कुसमी बलरामपुर पद्दा गही नामे हेको पकरी टोली। असन झंडा बदले रई, प्रार्थना सभा रई और संगे संगे करम मूली गही शक्ति झंडा भी असन इजो और संगे संगे बीर पानी जो सखुआ मन्निन ती उरखी अदिन हूँ एरा की इन्ना एम बरओम दर्शन ननोम और आ अड्डा नू कानन ती पहले एक रास्ता नू एम इन्ना सिरा सीता ककड़ो लता इसन बरचकादम, इसन एम बढ़िया से 7-8 मिनट गही एम अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए प्रार्थना ननोम और अम्मे तुन्दत इस्ती के आशीर्वाद होओम ताकि एम बहुत ही शक्तिशाली काम नना ओंगोम और नम्है आलर जितना भी एड़ो बेड़ो मंजकन होरमारिन अपना स्वयं के धर्म के प्रति आस्था और विश्वास चिआ ओंगोम। तो एक अक्कुन एम ढेर बग्गे सरना एड़पा गही धर्म आयोग बगर गही अगुवाई नू काला लगदम। करीब करीब एम्है 14 से 15 ठो गाड़ी काला लगी रई और ड्राइवर ओकर मिलबार की एम करीब 150 लगभग रअदम। अक्कुन परिक्रमा भजन नन्ते हुए एम अक्कुन ककड़ो लता ती आशीर्वाद नेओम और एम चाहोम कि एम्है मन नू, तन नू, विचार नू, भाव नू, रहन सहन नू और हुरमी चीज नू दव से परिवर्तन मन्ना चाही और धनवान, गुणवान और विवेकवान और शक्तिशाली एम नलख नंगोम अन्ने आशीर्वाद नेओत। जय चाला आयो। जय चाला आयो। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगर सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम, धर्मे पूजा नना गे। आयो संगे बरेदम, बाबा संगे बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम, धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम, धर्मे पूजा नना गे। सरना एड़पा गही अगुवाई नू इन्ना जो अध्यक्ष साहेबस रअस इंद्रजीत भगत, ईस गही अगुवाई नू एम छत्तीसगढ़ की ओर कालकदम और कानन ती पहले एम पुरखर गही अड्डा नम्है शक्तिशाली सिरा सीता ककड़ो लता नू एम दर्शन ननर की कालकदम, छोटा सा संदेश, उसके एम प्रार्थना ननोम। इन्ना एका दौले लेखा नम्है धर्म बाबा चितरंजन गही अगुवाई नू इन्ना नाम एका लेखा इन्ना सिरा सीता ककड़ो लता बरचकत। इसन बरअर की इन्ना नाम झारखंड ती छत्तीसगढ़ काला लगदत। अपन धरम बिल्ली दगआ गे असन बबस गही अगुवाई नू एका लेखे करम झंडा और धर्मेस गही असन प्रवचन मनो। इन्ना एका लेखे नाम एड़ो बेड़ो रहचकत ख़ने बबस नमन ख़ोंड़ियस और एका लेखे झारखंड ती छत्तीसगढ़ गुसन अंड़सकम। इन्ने लेखा बबस गही सारे राजी नू जगना नेका और बबस गही दुआ मन्ना नेका। एन्देरगे कि इन्ना होरमर एड़ो बेड़ो मनर की भटकरआ लगनर। अदिन बबस दौले लेखा नमन रास्ता एदा लगदस। ईस बबसिन धैन बअदन और धर्मेस भी धैन बअदन और ककड़ो लाता से भी धैन बअदन। इन्ना एन्ने लेखे बबसिन और शक्ति चिआ नेका, ताकि पूरा राजी नू नम्है धर्मेस आदिवासी सत प्रकृति की मार्गदर्शन ती नम्है धर्म जागृत मना नेका। इन्ना एका लेखा नम्है मझी नू सरना झंडा गही किइय्या होरमारिन ओन्द्रा लगदस। एड़पा एड़पा कालर की, पद्दा पद्दा कालर की, इन्ना ई बबसिन धैन बअदन, और इन्ना ककड़ो लाता गुसन बरअर की इसन और भी होरमर तरती जय धर्म बअदन और जय धर्म। तो ई लेखा एम काल केरादम, अक्कुन प्रार्थना ननोम। जय चाला आयो, जय सिरासीता, ककड़ो लाता, धर्म कंडो, अग्नि चुआ, गंगला खाड़ी और प्राकृतिक ही शक्ति, जितना भी शक्ति रई, होरमी अड्डा गही नाम ननर की आशीर्वाद नेआलदम। हे शक्ति खुटा, हे ककड़ो लाता, एमा गे शक्ति चिके, भक्ति चिके, प्रेम चिके, और जो भी सोचअर की काला लगदम, सफल ननके। एम होरमम मिलजुल के दौले से कालोम बरोम, रास्ता पैंड़ा नू दौ से एख ननके, गाड़ी नू, रास्ता नू, पैंड़ा नू, इन्द्रिम भी कोई दिक्कत मल मन्ना चाहिए। अन्ने आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन 10 उंगलिन जोड़ार की प्रार्थना लेकदम। जय ककड़ो लाता। सिरा सीता में बैठ जाएगा, जरूर पानी डाल दे, बैठ जरूर। हे सिरा सीता, हे ककड़ो लाता। एम होरमम मिली जुली। एम होरमम मिली जुली। अर्जी बिनती नना लगदम। अर्जी बिनती नना लगदम। संगे संगे पूजा नना लगदम। संगे संगे पूजा नना लगदम। एम्है पूजन पत्थर के धरमे। एम्है पूजन पत्थर के धरमे। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। तिख़िल चिआ लगदम, तिख़िल चिआ लगदम। सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम धरती आयो। हे धरती आयो, खुश ननके। शक्तिशाली पूजा, सकल पूजा नना लगदम। शक्तिशाली पूजा, सकल पूजा नना लगदम। जय चाला आयो। हे धरती आयो। धरती नू काम धंधा ननो, एमा गे अन्न दान चिके। अन्न दान चिके, दौलत चिके। धरती आयो। हे धरती आयो। हे सात धरमे। हे करम बाबा। हे चाला आयो। हे शक्ति खूँटा। हे ककड़ो लाता। हे डमनी चुआ। हे कुड़िया। हे धरम कुड़िया। हे डमनी चुआ। हे प्राकृतिक। हे होरमर शक्तिशाली। पूजा अर्जी नना लगदम धरमे। एमा पूजन होरमर किन पत्थर के धरमे। एमा गे सुख शांति प्रेम चिके। हे चाला अखड़ा, हे धरम अखड़ा। पतरी टोली पाता गे धरती नू। आमले सिउराम बाबस गही एड़पा चाली नू। झिमिला धरम आयो गही एड़पा चाली नू। सरना एड़पा गही शक्ति झंडन बदली नना लगदम। सरना शक्ति के धरमे। सरना एड़े भक्ति शक्ति के धरमे। धरम गही सुधार नना गे। धरम गही सुधार नना गे। एड़ो बेड़ो मंजका आदिवासी नीन। एड़ो बेड़ो मंजका आदिवासी। धरम गही डहरे तेंगा गे धरमे। धरम गही डहरे तेंगा गे धरमे। एम होरमम झारखंड गही धरती ती। एम होरमम झारखंड गही धरती ती। धरती आयो शांत, शांत, शांत। हे सत धरमे सुख शांति चिके। हे सत धरमे सुख शांति चिके। हे डंडा तानका सुख शांति चिके। हे डंडा तानका सुख शांति चिके। हे डंडा काटना, हे डंडा काटना। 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 होरमर गही रोग दुख तरकुटी ननके। होरमर गही रोग दुख तरकुटी ननके। होरमर गही गरस ठांडके चिंदके। होरमर गही गरस ठांडके चिंदके। जय सरना एड़पा। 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 जय सत धरमे सुख शांति चिके। सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके, सत डहरे एदके। सुख चिके, शांति चिके, सत डहरे एदके। हे धरती आयो। होरमम मिली जुली प्रार्थना नना लगदम। होरमम मिली जुली प्रार्थना नना लगदम। धरती आयो खुश मनके। धरती आयो खुश मनके। जय धरती आयो। जय धरती आयो। चल धरती आयो गोड़ लगा होरमर। ख़न्नन मिंख़ा, समय के बन दोनों हाथ के जोड़ा बढ़िया से, होरमर। जय सत धर्मेस, एम होरमम दोनों ख़ेक्खन दसों उंगलिन जोड़ार की प्रार्थना लक्कदम, एम्है होरमर गही संगे संगे प्रार्थना नन्नन पत्तर की और एम्है होरमम गे शक्तिशाली आशीर्वाद चिके, प्रार्थना गही शक्ति गने, पूजा गही शक्ति गने, जितना भी दुख तकलीफ रअनर, होरमर गही दुख तकलीफन तरकुटी ननके। जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। ननके। धरम बिल्ली दगा लगदम धरमे। जय सत धरमे। काहे कि नम्है समाज इन्ना धीरे धीरे डुबरा लगी रई, अदिन जगबआ वास्ते झारखंड ती नम्है समाज की बिल्ली दगू आसिन धन्यवाद बओन। निरंजन बाबस ले जोरदार ताली लउना की जरूरत है। और इन्ना नम्है मझी नू समाज मात्र झारखंड नू ही मला, पूरे भारत देश ता आदिवासीरिन समझा के उक्का रअदस और आदिवासी सुरक्षा मंच की केंद्रीय अध्यक्ष और नम्है झारखंड सरकार की झारखंड राजी की मला पूरा भारत राजी की अनुसूचित जनजाति आदिवासी सुरक्षा मंच ता नम्है समीर उराँव इसन उक्का रअदस। आसिन ई कार्यक्रम में बरना ती बहुत बहुत धन्यवाद बओन। और इन्ना नम्है मझी नू संचालक नना लगदस नम्है आदिवासी सत प्रकृति सरना प्रार्थना सभा सरना धर्म नम्है चितरंजन बाबस की जो टीम रई, अइय्या ता जितना भी सदस्य रअनर, जैसे कि नम्है महिला प्रकोष्ठ ती सविता उराँव रई, मंजू उराँव रई और पिंकी उराँव रई, तारा उराँव रई और तरह तरह की ढेरे आर गे संगे झारखंड ती बरचका रअनर आरिन, जितना भी है बनवारी बाबस रअदस और मंगू बाबस रअदस, होरमारिन जिया ती धन्यवाद बओन। और इन्ना ई पद्दा ता पकरी टोला मौजा गही पहान, यानी कि जो बैगा बअनर, नम्है तरा पहान बअदत, आस गही ये धरती हिके, आस इसला मालिक हिकदस। तो आस भी इन्ना पैरी ती लेकर के अक्कुन गूटी नम्है गुसन जिया चिआ लगदस, बेड़ा चिआ लगदस, आस ले हूँ जोरदार ताली मन्ना चाहिए। तो बहुत बहुत धन्यवाद निमन। इन्ना सचमुच समाज गही काम नना ले जिया नू थोड़ा थोड़ा उमंग बरई, काहे कि नम्है समाज बहुत अनादि काल ती बअनर कि आदिवासी अनादि काल से इस धरती का मालिक है, इस देश का मालिक है, इस राज्य का मालिक है, लेकिन अक्कुन गूटी मालिकाना हक नमल ख़क्खरकी रई का? ख़क्खरकी रई, मा ख़क्खरकी रई, नमा ले मालिकाना हक अक्कुन गूटी मल ख़क्खरकी रई, नाम फसरका रअदत। और नम्है मालिकाना हक्कन ने मोख़ा लगी, नम्है मालिकाना हक्कन ने मोख़ा लगी, गोल्लर मोख़ा लगनर मला, जोल्हर मोख़ा लगनर मला, कोई तिलियर मोख़ा लगनर मला, नम्है हक और अधिकारेन नम्है आलर मोख़ा लगनर। मोख़ा लगनर का मला, एकाने मोख़ा लगनर, कहा लेके अक्कुन नम्है धर्मेंद्र भगतेस नम्है मालिक हिकदस। ईस नम्है पद्दा गही देवतन कमआ लगदस, पहनवाई नना लगदस, बैगागिरी नना लगदस, खेर एड़बा लगदस, भेड़ा एड़बा लगदस, और जगह जगह नू पद्दा कुट्ठी नू जो नम्है अनहोनी रई, अदिन रोकआ उइका रअदस, और ख़ल्ले ने उइया लगी, ख़ल्ले ने उइया लगी, गिरजा कलु आलर, काहे कि पहान बना के आर फादर बनचर केरा। तो अइय्या ती हूँ नमल बछरना गही जरूरत रई। एंग्है कत्थन समझरआ लगदर मला? आय? पहानेस खेर एड़बोस, पहानेस भेड़ा एड़बोस, पहानेस धरती पूजा ननोस, पहानेस दुनियन हेओस पद्दा, अइय्या ती हवा बैसाख नम्है गुसन मल बरओ, और अदिन ख़ल्ले विदेश ता कल्चरेन मनु आलर ख़ल्ले मोख़ा लगदर। तो एन्ने बहुत पद्दा नू रई, हुरमी पद्दा नू एन्ने मल्ला, लेकिन बहुत पद्दा नू एन्ने मंजा केरा कि असन पहानेस दिम मल्ला। तो नम्है राजी बछरो का? मल बछरो, से ले नमा ले बछाबअना वास्ते एन्देर नन्ना लग्गो। धर्मवीरेस लेखा पहानेरिन जगबआ उइना लग्गो। आर गे जिया चिअना लग्गो। आर गे उमंग बरना चाहो लग्गो। लेकिन नाम पहानेर एन्देर बअनर, पहानेरिन नाम केबदत। काहा पियाले पहन काहा सूताले, अखेरा पियाले पहन झखेरा सूताले। तो नाम केबदत। आसिन इज्जत नना लगदत, आसिन उंगदत, ओन्दत बा की केबदत, लेकिन आस नम्है भगवान हिकदस। लेकिन नम्है पुरखर कहीं ना कहीं पहानेस गही करतूतन एरा की बाचकर रअनर, आद भी सत्य हिके। और नमन इन्ना अख़ना गही जरूरत रई, समाज नू ने निंग्है गने इजी और ने निंग्है गने उक्की। अक्कुन नम्है बेटी छुआरिन कुछ आलर, कुछ समाज ता आलर, नम्है बेटी जवान मंजा केरा, अदिन एकाने भोंगतोन, एकाने अदिन अपन कब्जा नू होओन बा की बेटी ख़द्दारिन आक्रमण नन्नर, और नम्है आदिवासी गही आरक्षण रई, आप जे आदिवासी गही हक अधिकार रई, अदिन मोख़नर। ने ननी अन्ने, अन्ने ने ननी, लव जिहाद वाला। और नम्है जितना भी आरक्षण रई, नम्है स्कूल गही फंड रई, नम्है अखड़ा गही फंड रई, नम्है पूजा पाठ गही फंड रई, हुरमी काला लगी संत मरिया स्कूल, संत जोसेफ स्कूल, संत माने ST, ST लिखचका रई। अन्ने हूँ बहुत जगह नू काला लगी रई, अदिन हूँ नमा लगे अख़ना गही जरूरत रई। एन समीर दादासिन बओन कि नीन अनुसूचित जनजाति सुरक्षा मंच गही केंद्रीय अध्यक्ष हिकदय, नीन ई चीजन केंद्र नू काला की तेंगा कि कुँड़ुख़र गही एन्देर दशा रई, लेकिन नमन मालिक तो बअनर, लेकिन मालिकना हक इन्ना गूटी मल ख़क्खरकी रई। नाम इन्ना सरना कोड, सरना कोड के लिए लड़दत का मला, एवंदा आलर लड़दत सरना कोड के लिए? होरमत लड़दत, नमा गे सरना कोड ख़क्खरना चाही, लेकिन एकन ख़क्खरो, इदी गही विचार ने ननो, इदी गही विचार एन्ने उक्कर रअनर अन्ने आलर ननोर। सरना कोड नम्है झारखंड और छत्तीसगढ़ लिए मल ख़क्खरो। सरना कोड ख़क्खरो तो पूरा भारत देश के लिए ख़क्खरो। तो पूरा भारत देश नू सरना कोड के लिए एन्देर नन्ना लगो ख़द्दर। नम्है भारत देश नू 751 समूह रई, माने जातीय रअनर, महली रअनर, लोहरा रअनर, तुरिया रअनर, नम्है कुँड़ुख़र रअनर, मुंडर रअनर, संतार रअनर, हो रअनर, मीना रअनर, कछारी रअनर, हाजोंग रअनर और बोरो रअनर, अन्ने लेखा हजारों 700 समूह रअनर। तो 700 समूह होरमर सरना मल बअनर। नीकिम बअनर अनादि कोड चाहिए, नीकिम बअनर ट्राइबल होना चाहिए, नीकिम बअनर रिलीजन होना चाहिए, नीकिम बअनर आदिवासी कोड होना चाहिए, एन्ने लड़ाई मना लगी रई। से ले सरना कोड नू बाधित रई, अन्ने बेसे नू इकला समन्वय बनो नम्है पूरा भारत देश नू, अउलम निंगा सरना कोड ख़क्खरो या जो भी कोड ख़क्खरो, नम्है भारत देश नू इकला समन्वय बनो, अउला ख़क्खरो। से ले सरना कोड गही नामे ती हूँ नमन वोट बेरा ठकनर, आ चीजन हूँ नमा ले अख़ना लग्गो। वोट बेरा सरना कोड, सरना कोड लागू करो, लागू करो बआ की नम्है वोट अज्जु इज्जु मनी काली अदिन हूँ बिखराव नन्नर। और नम्है धरम करम गही संगे संगे नम्है अपन पॉलिटिकल पावर अदिन हूँ ख़ेक्खन होना गही जरूरत रई। अगर निंग्है सन पावर मा रओ, तो नीन समाज गही काम नना पोलदय। से ले पावर होआ ले नमा ले एकजुट मन्ना पड़ारो और आलारिन चिन्हना पड़ारो। झारखंड ती बरचका कुँड़ुख़ समाज ही चिहुट ननू धर्म अगुवा बाबा नम्है श्री चितरंजन उराँव जी और इसला जे ई पद्दा ता नम्है नैगस, बैगस, पहानस श्री धर्मेंद्र भगत जी, नम्है इसला जे है विकास खंड ही पंचायत अध्यक्ष श्री राजेंद्र भगत जी, अक्कुन अक्कुन नमन कत्था तिंगियस श्री सुनील उराँव जी और नम्है इसला अध्यक्ष श्री इंद्रजीत जी, सबिता उराँव जी, पिंकी उराँव जी, मंजू उराँव जी, जयमाला भगत जी, कमलेश जी, सरस्वती जी सहित नम्है मंच तरा उक्का होरमा धर्म अगुवा बाबा बगरो, भइयो बगरो, और झारखंड ती और ई छत्तीसगढ़ ती कुसमी एरिया ती इसन खोजरका होरमा नम्है ख़ोंड़हा ता आयो बगरो, बहिन बगरो, छोटे छोटे ख़द्द बगरो, होरमारिन एन एंग्है भितरे जिया तरती होरमारिन जय धरम नन्दन। वास्तव में नम्है जे आदिवासी समाज नू खास करके कुँड़ुख़ समाज, इन्ना ही उल्ला नू अगर नाम बओत तो संक्रमण काल ती गुजरारआ लगी। संक्रमण अदिन बअनर कि नम्है शरीर है, शरीर अगर दव रई तो अदिन बीमारी नना गे कई तरह ही जीवाणु, कीटाणु पुरई की नमन नड़ी धरी चिई, कई प्रकार ही बीमारी धरी चिई तो जिया दव मल रई होले शरीर भी ठीक मल रई। एन्ने लेखा नम्है समाज नू कई तरह ही देहे संक्रमण काल चलरआ लगी। अन्नु नम्है समाजर आयड़ो बायड़ो मना की अजगो इजगो नन्ना नन्ना डहरे नू डहरारआ लगनर और नम्है जे है धर्म, संस्कृति, परंपरा, आस्था, विश्वास, नेग, चार, हुरमी जे है कटी कटी बेड़ारते बेड़ारते दोसरा डहरे तरा चला करा। अगुने इन्ना जे नाम इसन ख़ोंड़रका रअदत, नम्है हुल्लो बत्ती ती नम्है पुरखर जे नमा गे डहरे एदका रअनर, नम्है धर्म हके, नम्है परंपरा हके, नम्है संस्कृति हके, नम्है उज्जना बिज्जना ही जे नियम हके, ई नियम ही आधार ती कालोत तबे नाम सत्य मार्ग नू, सत्य डहरे नू कालोत और नम्है धर्मन नाम बचाबओत और धर्म ही अनुसार ती नाम आगे बढ़ोत। और ई डहरेन आगे उज्जरआ गे समाज ही चिहुट ननुस चितरंजन बाबस पद्दा पद्दा काला की नम्है आलारिन उज्जरआ लगी। एन्देर ना कि नम्है पुरखर जे शुरू नंजकर रहचर, तो एन्नेम जे है मा शुरू नंजकर ना, चाहे भगवानसिन गोहरारना, धर्मेसिन गोहरारना, चाहे नाम इन्द्रिम परब त्योहार मनारदत, खत्ती सरहुल मनारदत, करम मनारदत, सोहराई मनारदत, इबड़ा एन्नेम शुरू मा मंजकी। नाम बअदत कि हम आदिवासी हैं, हम लोग जो है प्रकृति का पूजा करते हैं, प्रकृति को मानते हैं। तो प्रकृति क्या है? आदि अनादि काल में, प्रारंभ काल से प्रारंभ होकर के हम मानव जीवन को आगे बढ़ाने के लिए जो सहायता किया है, उस नियम को हम पालन करते हैं, उसके हम अनुपालक हैं। अगुने नाम जे बअदत कि हम प्रकृति पूजक हैं। तो ये प्रकृति पूजक हम हैं, तो हमारा धर्मेस कौन है? हमारा धर्मेस, हमारा जो है महादेव पार्वती। नाम डंडा कट्टदत, अन्नु नाम जो है डंडा कट्टदत अन्नु, ढेलवा फरी नन्दत अन्नु, हे सत्य धर्मे, एम्है पुरखर तिंकर रअनर कि जो है नीमिम मनवा ख़द्दारिन ककड़ो ही लाटा नू उड़चकी रहचकी और असले पुथुरकी की सिरजन बिरजन नना गे आगे बढ़ाबचकी, तले आगे बढ़रकम और इन्ना गोट्टे सौंसे राजी नू एम उच्चा बिच्चा लगदम, एन्ने बअदत की नाम गोहरारदत। तो आ नियम, आ धरम, आ विधि विधान इन्ना ही उल्ला नू आयड़ो बायड़ो नना लगनर। ई चलते कि गोट्टा दुनिया नू कई तरह ही धरम रई, लेकिन जे नम्है ये जे है कुँड़ुख़ समाज ही जे धरम रई, आस्था रई, विश्वास रई, इसने इबड़ा की एरिया ही बात दुनिया में सब कालो होले मल ख़क्खरो। इसन इबड़ा नम्है धरम। धर्मेसिन नाम गोहरारदत, चाला आयोन नाम गोहरारदत, एन्ने नाम गोहरारदत। प्रकृति ही नियम ही अनुसार आ हुल्लो बद्दी परिया नू घटना मंजकी रहचा। आ घटना होरमर बलनर, नम्है महादोस एकासे नम्है मनवा आलारिन बचाबाचस और उच्चा बिच्चा गे आगे बढ़ाबाचस। आ घटना ती शुरू मनी, कहानी बहुत लंबा रई, कालते बढ़ते ओक्कते रओत होले और कछनखरओत। ये तो नाम ख़द्दी मनादत, सरहुल मनादत, तो नम्है राड़ो, नम्है जो है, नम्है ओन्टा पच्चो रहचा, आ पच्चो राड़ी पच्चो, अदिन धर्मेस एकासे बचाबाचस, एकासे आर ही गुए बरचस, चरवाहे ही रूप नू, अदी बाद नू, आद जो है, राड़ो राकस गोट्टा दुनिया नू रहचा, आद होरमारिन पिटा लगिया, ख़ने आ पच्चो दिन केरा की, असन जो है अदिन लौटा चिच्चा, तो फिर विश्वास मल नना लगिया, तो आद जो है नौ पूंपन खोसरा खोसानो और ई मक्का ही लाठी धरचा की केरा और राड़ो राकसन पिटिया चिच्चा, तले जे है आतंक खतम मंजा केरा। तो ई मक्का मूली ही महत्व और महबा कि ई चाला आयो नू सवार मंजा और ई नलख मंजा, अगुने नम्है मनवा आलर बछरर। तो अगुने आ घटना इसले ती असले का पत्ता ती आ पत्ता पटाबा केरर। अगुने होरमी हेद्दे नम्है ख़द्दी इन्ना इसन मंजा, तो नेला असन मंजा, एन्ने मनते हुए नम्है ख़द्दी सरहुल ही त्योहार शुरू मंजकी। यानी प्राकृतिक घटना के अनुसार हमारा पर्व त्योहार प्रारंभ हुआ। करम भी एन्ने मंजकी रई। एकासे नम्है आलर रोहतासगढ़ नू रहचर। अन्नु एकासे नमन आक्रमण नंजर। ख़ने असले बोंगर की करम मूली नुम बछरर। करम देवता नमन बछाबाचा। खीरी रई दिही, कहानी रई। आ कहानी ही अनुसार नम करम मन्नन जे है देवता मानदर, नम्है भगवान हिके, नम्है धर्मेस हिके, नम्है चाला आयो हिके, तो इबड़ा हुरमी नम्है जे है परब त्योहारन आयरो बायरो नना की जे बेड़ाबआ चिआ लगनर, नम्है आ बेड़ा नू जे है स्थानीय प्रशासनिक व्यवस्था, ट्रेडिशनल एडमिनिस्ट्रेटिव सिस्टम जे रहचा, इदिन जे है धीरे धीरे तोड़चर, पड़हा रहचा। एन्ने होते तरह अलग अलग तरह ही जे है सामाजिक व्यवस्था रहचा। ई व्यवस्था इन एरिया की इतना मजबूत है, इस मजबूती को हम लोग नहीं तोड़ते हैं, तो इस समाज के अंदर हम घुस नहीं सकते हैं, इसको तोड़ नहीं सकते हैं और इसको हम अपने तरफ ला नहीं सकते हैं। एन्ने बाचा की इदिन भी तोड़ना ही काम शुरू कर दिया। तो ये उल्टी होने काम नमन आगे बढ़ाबना ही एन्ने होना की। तो नम्है जे है धरम अगुवा बाबा चितरंजन जी रअदस, आस मुड़मा ती शुरू नंजस, मुड़मा बड़ा भी नम्है समाज ता आलारिन समाजन तोड़आ गे, समाज ही दलाल मंचर की आयड़ो बैड़ो नन्ना ही काम नना लगनर, आरिन मुँह तोड़ जवाब चिआ गे नम्है चितरंजन बाबस आगे बढ़कर। और इन्ने छत्तीसगढ़ गूटी अंड़सकर और इसन भी नाम होरमर ख़ोंड़रकर रअदत। छत्तीसगढ़ ही अंदर नू हूँ बहुत तरह ही एन्ने नम्है दुश्मनर रअनर, नम्है संगे जे है भीतरे भीतरे लड़ाई नना लगनर, प्रेम ती लड़ाई नना लगनर और नाम बुझुरआ पोल्ला लगनर। और नमन जे है बरगलाबआ की तरह तरह ही कत्था तेंगा की नमन तंग्है डहरे तरा होआ गे भी प्रयास नना लगनर। इबड़ा इन्ने शुरू मा मंजकी रई, आजादी ती पहले ती भी और आजाद भारत मंजा ती ही बाद भी नम्है देश नू नम्है पद्दा खेप्पा नू एन्ने नम्है दुश्मनर, नम्है समाज ही दुश्मनर ई नलख नन्ना शुरू नंजकर। आयो बाबा बगरो, नम्है जे है समाज नू कत्था रई, कहावत रई, कुद्दे ना बेद्दे ओक्के ना ख़क्खे। कुद्दे ना बेद्दे ओक्के ना ख़क्खे, तो कुद्दोत, बेद्दोत, ओक्कोत, ख़क्खोत, कछनखरओत, तब हुरमिन अख़ोत। मला होले, दोसरा आलर एन्देर एन्देर बओर अन्नुम नाम बेलारते चला कालोत। अक्कुन झारखंड ती चितरंजन बबस जे है पूरा टीम ओन्द्रस की बरचस की कुद्दा लगदस, बेद्दा लगदस, तेंगा लगदस, नीम भी तेंगादर, आस भी तेंगादस। और नम्है सत्य डहरे नू काला गे डहरे उजगा लगदस। चितरंजन धरम बाबस इन्ना ई कलखा, इन्ना बादस ऊखरन चाहे माखरन, इन्ना धरम नलख नन्ना रई अन्नेम बादस होले एन माखा बारी हूँ एन चूतकर अंगे हूँ प्रार्थना नन्दन, तो अबड़र कोड़े मन्नर कानर, तो एन ईरिन धन्यवाद चिअदन इन्ना, एंग्है पिंकी धरम आयो और मंजू धरम आयो और इन्ना मुड़मा मिसाल धरती ता मेन केंद्र शाखा ता इन्ना धरम गुरु सत्य मार्गदर्शक चितरंजन धरम बाबासिन और इन्ना सबिता धरम आयो जो इन्ना एंगन एका लेखा इन्ना एंगन खेना ती बछा बाचर और इन्ना ईर ही दुआ आशीर्वाद लेके एन इन्ना कोड़ा कोड़ा ती बरअर की इन्ना नम्है आलर इन्ना खोंड़रआ लगनर। मला होले एंग्है छत्तीसगढ़ नू तो बहुत बेड़ार करचर, बहुत बेड़ार रहचकर, एंग्है पद्दन हूँ बल्ला लगी। लेकिन इन्ना एका लेखा एन पूर्वे इन्ना धर्म अड्डा, इन्ना सिरा सीता ककड़ो लाता नू एका लेखा मनवा ख़द्दरिन बछा बाचा, अन्नेम लेके एंगन गा पूर्वे दिम होच्चा और बाचा, एका लेखा इन्ना एंग्है पिंकी धरम आयो बाचा, डब डलिया रगाचा होले बाचा, निंगा गे इन्ना रोहतासगढ़ ती इन्ना हुरमी उपास और पियास ख़क्खरो बाचा, और सचमुच नू एन एकासे एंगा गे शक्ति डंडा ख़क्खरो अदिन हूँ बल्ला लिकन, लेकिन एका लेखा एम रोहतासगढ़ काला गे मड़ उरखा हेलरकन होले एंगन बाचा, निंगा गे ने निंग्है गुरु उरगने काना मनो, निंगा गे एका लेखा इन्ना, और एंगन आवाज चिच्चा कि बेटी इन्ना सरना झंडा लेके उरखय, इन्ना धर्मन बछाबआ गे, इन्ना कोड़ा कोड़ा निंगा गे कुद्दना मनो, एका लेखा इन्ना सिनगी दई और कैली दई, इन्ना कुक्कु नू पगड़ी हो हेचर और तलवार ती लड़चर और राजिन बछाबाचर, अन्नेम लेके इन्ना धर्मन बछाबआ गे इन्ना निंगा गे सरना झंडा लेके इन्ना उरखना मनो और मनवा ख़द्दन इन्ना धर्म कत्थन तेंगना मनो। एन गा अंधा मनवा रहचकन, लेकिन एंगा गे धर्म गुरु सत्य मार्गदर्शक चितरंजन धरम बाबासिन इन्ना और इन्ना सबिता धरम आयो, इन्ना पिंकी धरम आयो, जो शाखा नंबर इन हापामुनी शाखा नंबर 1 ता धरम आयो और इन्ना मंजू धरम आयोन इन्ना मिला बाचा और आर ही दुआ धरम ती इन्ना कोड़ा कोड़ा ती छत्तीसगढ़ ता आलर सुधार मना लिक्कर रअनर और इन्ना एंगन गा तुप्पा हूँ लगियर, लेकिन एन कभी हिम्मत मल हारोन। एन्दरा गे कि एन इन्ना एका लेखन मनवा ख़द्दरिन सेवा नना लगदन और धर्म कत्थन तेंगादन। सप्ताह नू बिफे ही उल्ला नू इन्ना एका लेखन ड्यूटी होते हुए एन हुरमी वादन निभाबआ लगदन होले एंगन इन्ना हुरमी दुख और तकलीफ चाहे शैतानी शक्ति रओ, अद हुरमी तरकुटी मना लगी। आंगिस ती और खीस गोसा मल लगी। अदिस ती होरमा आलारिन सोचदन कि कोड़ा कोड़ा ती सप्ताह ही उन्दुल उल्ला गुरुवार उल्ला मना लगी। इन्ना धर्मेस उल्ला चुंचकादस, एकअम उल्ला मना सकदन। एंगा गे टाइम मा ख़क्खरी, तो एन रविवार उल्ला बाचके चिचकन, तो होरमर बआ लगियर कि इन्ना दोसरा उल्ला, दोसरा चैतिया हिया कि, लेकिन धर्मेस चुंचकादस उल्ला, आंगे एकअम उल्ला हूँ सेवा नना सकदिन बेटी बाचा। और धर्म गुरु सत्य मार्गदर्शक चितरंजन गुरु बाबासिन हूँ मेंजकन, तो नीन एकअम उल्ला धर्मेसिन याद नना सकदिन बाचस। और अन्नेम एन नन्ते केरकन, और एंग्है हेद्दे दुयो उल्ला बहुत भीड़ मनी, और एंगा गे सम्ड़ाआ हूँ पोलदन, लेकिन एंग्है गने जो चलरआ लगनर, आर गे एन जिमा चिदन, पूजा सुरु नन्दन चिदन, और एन ड्यूटी चइल कादन, अन्नु हूँ बहुत भीड़ मनी। इन्ना एका लेखा इन्ना दव रूपे इन्ना धर्म नलख नना चिच्चा चाला आयो धर्मेसिन। एन धन्यवाद बअदन जो नमन इन्ना ककड़ो लाता नू बछा बाचा और नाम बेड़ार करचकत, इन्ना बेड़ार करचकत अन्नु हूँ नाम किर्रना और बरना चाहिए और नाम उन्दुल उल्ला ओक्कोत ताकि ख़द्द ख़र्रत और इन्ना जुड़ी पाती होरमर इन्ना भाई बंधु मिलरार की इन्ना जिया नू चाला आयो धर्मेसी नाम दोहरा बिनती ननोत। नम्है मइय्याँ एकअम हूँ शैतान शक्ति रओ, एकअम हूँ ज्यादा से ज्यादा दुख और तकलीफ रओ, इस्ते कि इन्ना बोंगा गे चाला आयो धर्मेसी शक्ति चिआ लगी। इन्ना एन तो बोकारेन, एंगन गा आयो बाचा बेटी निंगा गे हारना मल्ला, एका लेखा निंगन, इन्ना एका लेखा निंगा गे आवाज चिचकी रएन, इन्ना निंगा गे होरमुत हर कुछ ख़क्खरो बेटी, निंगा गे एल्चना मल्ला, इन्ना नीन सानिम कलय, निंगा गे एल्चना मल्ला, एन निंगा गे ने उल्ला माख़ा रएन, बाचा और आवाज चिच्चा एंगा गे, इन्ना जनवरी ही उल्ला रहचा, जब ए मंजू धर्म आयो जब शक्ति खुटा नू इन्ना ईरर की किर्रिया की केरा और बाचा कि शक्ति बबस ही खेड्डे नू शक्ति खुटा, एन ईरियन की चीखा हेलरन, एंगा गे हुरमी आवाज चिच्चा, बेटी निंगा गे तो इन्ना सत नू, इन्ना धर्मेस रूपे नू, इन्ना भाई रूपे हूँ ख़क्खरस, और इन्ना निंगा गे गुरुस ही रूपे नू ख़क्खरस, भगवान ही रूपे नू ख़क्खरस बेटी, इन्ना निंगा गे एल्चना मल्ला, इन्ना निंगा गे सत डेगरेन एका बेटी, निंगा गे हुरमी शक्ति ख़क्खरो, निंगा गे हुरमिन ती आलय का लेखा नेता मंत्री आलेन इन्ना निंग एरा गे तड़पारने बेटी, अन्नेम लेके इन्ना निंगन कोड़ा कोड़ा ती एरा गे तड़पारोर बाचा। सत्य नू इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना धन्यवाद बेन एन, जो एन कत्था कमा हूँ बल्ला लगियन, लेकिन एंगा गे आवाज चिच्चा ना, निंगा गे दव नलख नन्ना रई बेटी, नेकन हूँ गलत बअना मल्ला। जय धरती आयो, चाला आयो धर्मेस। तो ई लेखा चाला आयो सखुआ मन्ने नू अम्मे गही रूप नू एथरा लगी रई और अक्कुन इदिन बीर अम्मे गही नामे चिच्चकम और शक्ति अम्मे हूँ बअदम तो अक्कुन झारखंड सरकार पूर्व सांसद माननीय समीर उराँव बाबासिन बओन कि कुछ इस्ते के लिए संदेश चिआ ताकि निंग्है संदेशन जन जन तक अंड़सो और नम्है आलर धर्म के प्रति, समाज के प्रति ओन्टा नए जन जागरण के रूप में तैयार मनो। तो बओन कि ओन्टा संदेश। जरूर। नम्है जे आस्था ही अड्डा हिके, नम्है समाज ता बताबाचका डहरे है कि इदिन नाम होरमर मिलरोत के बढ़ाबओत, अन्नु एन भी चाहे प्रशासनिक दृष्टि ती हो, चाहे सामाजिक दृष्टि ती हो, दुयो तरती एकासे नाम बढ़ाबओत, अदिगे एन्देर उपाय नन्ना लग्गो अदिन उपाय नना गे एन निम्है संगे समाज ही खोड़हा संगे एन रअदन और रओन। तो दगे होरमर संदेशन पत्तर के और इसन बरना गही चिहुट ननके, एम इन्ना झारखंड और छत्तीसगढ़ गही आध्यात्मिक संगम स्थान इसन कमआ लक्कर रअदम और प्रत्येक साल बरओम और एन्ने साहेबासिन अगले साल हूँ बरओस और बहुत सारे एंग्है माध्यम से प्रार्थना सभा मनी और जब भी मौका बरई तो एन बओन की बरके और हमारे साथ संगे चिके मदद की। जय सरना। राँची जिला, लोहरदगा जिला मिलाय के आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू इन्ना मानिम चितरंजन बाबस गही अगुवाई तुरु एम इन्ना सिरासीता दर्शन ननर की मानिम इन्ना एम छत्तीसगढ़ काला लक्कर अदम और एम्है आशीर्वाद छत्तीसगढ़ गेच्छा अरसा देखा। आ चलते एम इन्ना मानिम इसन गोहरारअर की सिरासीता नू गोहरारअर की आशीर्वाद होअर की शक्ति होअर की एम इन्ना मानिम एम धर्म बिल्ली दगआ काला लक्कर अदम और दव लेखन मनो, दव लेखन एम्है बिल्ली लग्गरो अन्ने लेखा एम आशीर्वाद होअर की इन्ना एम छत्तीसगढ़ काला लक्कर अदम। इन्नम बाते हुए एम्है कत्थन इसन मेनदन और एम्है होरमर सौंसे जिया तले जय धर्म बअदन। सचमुच बहुत ही दवले से एम अक्कुन झारखंड की धरती ती छत्तीसगढ़ काला लक्कर अदम और एका कोड़लाता नू दर्शन ननर की काला लक्कर अदम, पूजन ननर की काला लक्कर अदम, ताकि एम जो इन्ना महान काम नना, शक्तिशाली काम नना गे काला अदम आज सफल मन्ना चाहिए। शक्तिशाली झंडा इजता लगदम। शक्ति चिके शक्तिशाली झंडा इजता लगदम। चाला आयो, चाला आयो, ए चाला आयो। चाला आयो, चाला आयो, ए चाला आयो। जय करम बाबा। जय करम बाबा। जय सरना एड़पा। जय सरना एड़पा। जय सरना एड़पा, ए सरना एड़पा। ए सरना एड़पा, ए सरना एड़पा। ए सरना एड़पा, ए सरना एड़पा। ए सरना एड़पा, ए सरना एड़पा। सुख शांति प्रेम चिके हँसी खुशी। सुख शांति सुख चिके शांति चिके। काम धंधा ननोम सफल ननके धरमे। काम धंधा ननोम सफल ननके धरमे। जय चाला आयो। निंगा जरूरी। एदम बाबा संगे बरदम, आयो बरा लगदम, बरा लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरा लगदम, बरा लगदम आयो, पूजा नना गे। अरे, इस्ता वाला, इस्ता वाला। ए बरदम। इस्ता वाला, इस्ता वाला। बाजा खरखा हो। बाजा चालू नना बा, बाजा, बाजा। भाई बहिन बरदम, बरदम, बरा लगदम, बरा। मिला रे। मिला कहाँ गेलो? एरा लो का? रिझे रिझे बरे, हँसी खुशी बरदम। रिझे रिझे बरे, हँसी खुशी बरदम। बरा लगदम, बरा लगदम, निंगन सेवा नना गे। बरा लगदम, बरा लगदम, धर्मे पूजा नना गे। जय श्री रसिता ककड़ोलता। जय श्री रसिता ककड़ोलता। जय श्री रसिता ककड़ोलता। जय श्री रसिता ककड़ोलता। एदम बाबा संगे बरदम, बरा लगदम, बरा लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरा लगदम, बरा लगदम आयो, पूजा नना गे। अरे, इस्ता वाला, इस्ता वाला। ए बरदम। इस्ता वाला, इस्ता वाला। बाजा खरखा हो। बाजा चालू है ना, बाजा, बाजा। बरदम, बरदम, बरा लगदम, बरा। नहीं मिला रे। नहीं मिला, कहाँ गेला? हेरा लो का? रिझे रिझे बरदम, हँसी खुशी बरदम। रिझे रिझे बरदम, हँसी खुशी बरदम। बरा लगदम, बरा लगदम, निंगन सेवा नना गे। बरा लगदम, बरा लगदम, धर्मे पूजा नना गे। जय श्री सिद्ध ककड़ोलता। जय श्री सिद्ध ककड़ोलता। जय श्री सिद्ध ककड़ोलता। जय श्री सिद्ध ककड़ोलता। लगे जय चाला। जय चाला। लगे जय चाला। जय चाला। होरमर एका रई ना। ई अम्मे ना कुन ने हम के हुआ नेका गो ओना तो की आ थोड़ा सा टच ननके हल्का हल्का ओनके, है ना? लेकिन अम के हुआ मालूम मुंजरो कालो, है ना? एरा पुल्लर गुटी। नेका गे ओना रे, लेकिन लड़ा लड़ा अमके। आराम से धीरे धीरे। बीर अम्मन एरा बरचकम। दौले से दर्शन चिके आयो। दौले से दर्शन चिके आयो। एम होरमम निंग्है बाल बुतरू। एम होरमम निंग्है बाल बुतरू। धरती पूजा नना लगदम। धरती पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम धरमे। अम्म चिआ लगदम धरमे। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्तिन धन्यवादम। टुंगरी गही मइय्याँ सखुआ मन्ने। टुंगरी गही मइय्याँ सखुआ मन्ने। टुंगरी गही मइय्याँ सखुआ अम्मे। टुंगरी गही मइय्याँ सखुआ अम्मे। अम्मे नू, अम्मे नू, मन्ने नू, बीर अम्मे। बीर अम्मे नू, सात बार पूजा नना लगदम। बीर अम्मे पूजा नना लगदम। होरमर गे बीर महाबीर कमके। होरमर गे बीर महाबीर कमके। होरमर धर्म रक्षा नना गे। होरमर गे धर्म रक्षा नना गे। सुरक्षा नना गे। सुरक्षा नना गे। सुरक्षा नना गे। सुरक्षा नना गे। एमन शक्तिशाली कमके। एमन शक्तिशाली कमके। हे अनायादि, हे चाला आयो। हे अनायादि, हे चाला आयो। निंग्है शक्तिन धन्यवादम। निंग्है शक्तिन धन्यवादम। एमा गे प्राकृतिक शोभा गुण चिके। एमा गे प्राकृतिक शोभा गुण चिके। प्राकृतिक आशीर्वाद चिके। प्राकृतिक आशीर्वाद चिके। एम्है रोग दुखन तरकुटी ननके, ननके। एम्है रोग दुखन तरकुटी ननके। हे अनायादि शक्ति चिके। हे अनायादि शक्ति चिके। हे अनायादि शक्ति चिके। हे अनायादि शक्ति चिके। जय चाला आयो। चाला चिअर की। बीर अम्मे। झारखंड ती। झारखंड की। कोड़ा कोड़ा। छत्तीसगढ़ गही, छत्तीसगढ़ गही खोड़ान ती दर्शन नना गे, निंग्है शक्ति नेआ गे बरचकादम। अदिन ती मुन्द बारे नायगस गही अगुवाई नू, सियार बाबस गही अगुवाई नू, बैगा बाबस गही अगुवाई नू, शक्ति झंडा इजता लगदम, होरमर गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय सरना, जय करम बाबा, जय करम बाबा, जय शक्ति अम्मे, जय चाला आयो, सखुआ मन्न नू निंग्है शक्ति एरर की होरमा खुश मना लगदम। अदिन ती आशीर्वाद चिके और शक्ति चिके। जय चाला आयो। शक्तिशाली पूजा। जतना भी युक्ति असना जकारा। जितना भी बार, जितना भी बार। होरमर गे शक्ति चिके, शक्ति चिके धरमे। हे अनायादी, हे अनायादी। ये होरमर मिली जुली नना लगदम। होरमर गे जिया नू धरम गे सोच घोख चिके। काम धंधा ननोम कामयाब ननके। अम्म चिआ लगदम। बैगा बाबस गही अगुवाई नू। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। होरमर गे रोग दुख करके। झंडा इस्तर की पूजा नना लगदम। धूप चिआ लगदम। चाला आयो करम बाबा। होरमर गे सुख शांति। त्रिशूल चिआ लगदम। धन दौलत चिके। करम, करम, करम बाबा, धरम बाबा। एमा गे शक्ति चिके, शक्ति गे। जय चाला आयो। सभा बेल चिके। तीन प्रकार गही फल चिआ लगदम। पत्तर के पात सभा बेल चिके। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। गोड़ लगे चिआ सुनो। उपास वाला। चाली स्वागत मना लगी रई। सचमुच नम्है आल प्राकृतिक पुजारी, आल खद्दत प्राकृतिक शक्ति गही इन्ना स्वागत मना लगी रई। होरमर गही जिया काया नू प्राकृतिक प्रति दव सोच होअना गे इन्ना शुरुआत चाला आयो चिआ लगदस और इन्ना ता मौका देते विशेष अतिथि होरमर गही स्वागत मना लगी रई। नम्है मझी नू मुख्य अतिथि माननीय पूर्व सांसद झारखंड सरकार समीर उराँव धर्म बाबस गही शक्तिशाली स्वागत मना लगी रई। सचमुच नम्है आल प्राकृतिक पुजारी, आल खद्दत प्राकृतिक शक्ति गही इन्ना स्वागत मना लगी रई। होरमर गही जिया काया नू प्राकृतिक प्रति दव सोच होअना गे इन्ना शुरुआत चाला आयो चिआ लगदस और इन्ना ता मौका देते विशेष अतिथि होरमर गही स्वागत मना लगी रई।